प्रियव्रत को समग्र भूमंडलर भार अर्पण कर निजे भोगाशक्ति निवृत्त हेले। प्रियव्रतर थिले दुईटी पत्नी। प्रथम पत्नी विश्वकर्मा कन्या बहिर्स्मती गर्भरू तांकर 10टी पुत्र जात होइछन्ति। तन्मध्यरु 3 पुत्र निवृत्तिपरायण होइजिबा परे से भूमंडल को जम्बू, शाक, शालमली, प्रक्ष, कुश, पुष्कर और क्रंच आदि सप्तद्वीपर विभक्त करी आग्निध्र और इद्मजिह्व आदि अवशिष्ट 7 पुत्रଙ୍କ ମଧ୍ୟରେ बांटी दे पुनराय स्वनिंदा करी वैराग्य अवलंबन कले। आग्निध्र होन्ते जम्बूद्वीपर राजा। सुक उवाच शुण राजन ए अंतरे पितार आज्ञा घेनि शिरे जम्बूद्वीपरे प्रजाजन अग्निध्र करई पालन एमन्ते केते दिन गला अग्निध्र मने विचारिला संतोष पितृलोकंकर केमन्ते होइब मोहर एमन्त मने विचारिला मंदर गिरी रे मिलिला सुरवनिता क्रीड़ा स्थाने पशिला गहन कानने संसार कर तांकु ध्याई बसिला स्थिर मन होई ताहा जानिले भगवान जे ब्रह्मा सृष्टिर कारण सभारे करई गायन जाहार पूर्व चित्ती नाम अति सुंदरी अपसरी ताकू पेशिले बेग करी अग्निध्र तपोवन लागे मिलिला अपसरी बेगे। अति मंजुळ मनोहर विविध विटपी अपार घन निबिड़ लता मान अछन्ति नाना पक्षीगण कर्णाभिराम ध्वनि मान करन्ति हरषित मन स्वच्छ निर्मल सदुवारी विविध जलाशय पुरी कुकुट कारण्डव हंस करन्ति रुचिर विलास कानने नाना पुष्पसार पद्मपूरित सरोवर मंद पवन बहि नीति ता देखि कन्या दोष चिते करई ललिते गायन विन्यासे पाद गतिमान चरणे नुपुर ताहार ध्वनि करई मनोहर। अति मंजुल तान शुणी नृप कुमर शिरोमणि समाधि जोगरु ताहार नयन कमल जुगल इसिते विकसित कला मंद मधुरे से चाहिला ता देखि नृपति नंदन होइला अनंगे अधीन जड़ पराए से होइला काहू तू ओइलु बोइला। बन देवता माया करी बन की खोजु बन हेरी कामर अस्त्र मान जोखी कि अर्थे बुलु तू
ଆଖି ମୃଗାକ୍ଷୀ କହତୁ ବଚନ ମୃଗକୁ ଲୋଡୁ କି କାରଣ ତୋ ବେନି କମଳ ଲୋଚନ ନିଶ୍ଚୟ ଅନଙ୍ଗର ବାଣ ଚରଣ ପଙ୍କଜେ ତୋହର ମଧୁର ବାଜଇ ନୁପୁର ଶରୀର ପୁଲକ ତୋହର ପୁରରେ ଘନ କୁଚ ଭାର କିଅବା ଚକ୍ରବାକ ବେନି ଶରୀରେ କହିଛୁ ଭାମିନି ମଧ୍ୟଭାଗ ଯେ କୃଷ ତୋର ବିଷୟୀ ଅତି ମନୋହର ଯାହାର ନୟନ ଗୋଚର ହୋଇବ ରୂପ ଗୁଣ ତୋର ସେ କି ଅନଙ୍ଗ ବସନୋହି ରହିବ ହେମନ୍ତ କେ ଦେହି ପ୍ରସନ୍ନ ହୁଅ ମତେ ତୁହି ମିତ୍ର ଭାବରେ ମୁଁ ଭଜଇ ତୋତେ ନ ଛାଡ଼ିବଇ ମୁହିଁ ବ୍ରହ୍ମା କି ଦେଲେ ପଠି ଆଇ ଚିତ ମୋହର ତୋର ତହି ନିଶ୍ଚଳେ ରହିଲା ଗୋ ସହି ସଫଳ କର ତୁହି ଏହା ସ୍ୱଭାବେ ତୁ ତ ପୁଣ୍ୟ ଦେହା ଏମନ୍ତେ ଅନୁନୟ ବାଣୀ ବିବିଧେ କହେ ନୃପମଣି ମଧୁର କୋମଳ ବଚନ କହି ହରିଲା କନ୍ୟା ମନ ନୃପ କୁମର ରୂପ ଗୁଣ ବିଦ୍ୟା ଯୌବନ ସୁରପଣ ଏମନ୍ତ ଗୁଣେ କନ୍ୟା ମନ ତକ୍ଷଣେ ହୋଇଲା ବନ୍ଧନ ଆଗ୍ନିଧ୍ର ସଙ୍ଗତେ ସୁନ୍ଦରୀ ଲକ୍ଷେ ବରଷ ଭୋଗ କରି ଜମ୍ବୁ ଦ୍ୱୀପର ପତି ତୁଲେ ବିବିଧ ଭୋଗ ସେ ଭୁଞ୍ଜିଲେ ସେ ପୂର୍ବ ଚିତ୍ତି ଗର୍ଭୁଜାତ ହୋଇଲେ ଅଗ୍ନିଧ୍ରର ସୁତ ନାଭିରମ୍ୟକ କିଂ ପୁରୁଷ କୁରୁ ଭଦ୍ରସ୍ୱ ହରିବର୍ଷ ହିରଣ୍ମୟ ଯେ ଇଳା ବୃତ୍ତ କେତୁମାଳ ଏ ନବସୁତ ବରଷ ବରଷ କେତାର ହୋଇଲା ଏ ନବ କୁମର ଗୃହକୁ ପୂର୍ବ ଚିତ୍ତି ତେଜି ବ୍ରହ୍ମାଚରଣେ ପୁଣ ଭଜି ଏ ଅନ୍ତେ ଅଗ୍ନିଧ୍ର ରାଜନ ସକାମେ କରି କର୍ମମାନ ସେ କିଛି ଦିନ ଅନନ୍ତରେ ଗମିଲେ ସେ ପିତୃଲୋକରେ ପିତା ପିତୃଲୋକ ଅନ୍ତରେ ପୁତ୍ରତା ବିଭାଜ ସଂସାରେ ମେରୁର କନ୍ୟା ମାନ ଯେତେ ବିବାହ ହୋଇଲେ ବେଦ ମତେ ତାହାଙ୍କୁ ବିବାହ ହୋଇଲେ ଧର୍ମରେ ପୃଥିବୀ ପାଳିଲେ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଅଗ୍ନିଧ୍ର ସୁତଙ୍କ ଚରିତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧେ ଅଗ୍ନିଧ୍ର ବର୍ଣ୍ଣନମ୍ ନାମ ଦ୍ୱିତୀୟୋଧ୍ୟାୟ।